त एदे चश्मा पहिने हे, तिही लइका हरे तइसे लगथे। हाँ, इही लइका त आय, एकरे बर लड़की देखत हन। अरे, तैं एकन चश्मा नइ उतारते जी, हमू मन देखतेन कहीं ढेरवा मेरवा त नइ हे हमर दमांद ह कहिके। ए चश्मा ल एकर सेती नइ निकालत हों गा, काबर कि साले मोर आँखी म सलोनी हो गे हे। अरे रे रे रे, पहिने रह दादा, तैं पहिने रह, नइ साले हमरो मन के आँखी म सलोनी फलोनी हो जही। का नाम हे जी बाबू तोर? मोर नाम खादा। हाँ, अउ ये दिखथे त मुँह धपाथे दादा। चुप रह ना बे सारा तोतवा। अउ तेहा का करथस जी बाबू? ए हा ना लाइन मारथे। अरे तुमन गलत मत समझो गा, ए हा पेंटर हे पेंटर, ए लाइन मारे के बाद ही तो लिखाई पोताई काम करथे गा। तहूँ अलकरहा रे बाबू, अभी एकदम झचका दे रहेस हमला। ले सगा, अब लड़की ल एकन बुला देतेव, लड़की लड़का अपन देखा देखी हो जातिस जी। हाँ सगा, बुलावत हँव, बुलावत हँव। एकन हाक पार के गुड्डी ल बुला तो, का करत हे? गुड्डी, ए गुड्डी, सगा मन बर पानी धर के आ बेटी। हाँ, आवत हँव ओ दाई, आवत हँव। एकन मोर डाहर सुन तो गा भैया। भैया, ये यादव घर कते करा हे गा? అయ్యా, నాకు అర్థం అవటం లేదు, మీరు ఏమంటున్నారు? एको कन समझ में आइस गा ममा, ये सारा तेलुगु का कहत हे? को जनी भांचा, ये सारा तेलुगु ह ना नंगरू नंगरू कहिथे। अरे हमन टूरी खोजे ला आए हन गा, यादव घर ला जानथस का कहत रहेंव जी। అయ్యో, నాకు హిందీ అర్థం అవదు జీ, ముందుకెళ్ళేసి ఎవరికైనా అడగండి మీరు. हत रे तोर दांव ल धरौं सारा बेटा। सारा भांटा नहीं बनाया जी, यादव करेला बनाया, करेला। देखत हस ममा, ये तेलुगु के चाल ला, ते ओला सारा बेटा कहत हस, ते भांटा समझत हे, अउ साले हा करेला रांधे हों कहत हे। सुन ना बे थाले तेलदू, अगर तेरे तो तत्तीदरी समझ में नहीं आता है, तो हिंदी तो समझ में आता है ना? हम लोग तुरी खोदने आए हैं, तुरी। तैं चुप रह ना बे साले तोतरा, तैं बोलथस नहीं, तेहू साले ज्यादा बेहुद्दा लगथे। लंदर डरो तुही मन दोतिया, मैं थाले तुतु नहीं था। अरे तुमन काकर घर ला पूछत हो गा बाबू हो? ए थाले दोतरा ह अभी आथे, पता नहीं थाले कहाँ मरत रहिथे ह। एला पूछो थाले दोतरा ला। सुन ना गा सियान, हमन ह इहाँ लड़की देखे बर आए हन गा, कोई यादव नाम के हे का इहाँ? ए डाहर तो कोई यादव सादव नहीं रहे गा, चहु डाहर जाके पूछते, ओ डाहर पता चलही भाई। ठीक हे, तो बहुत बहुत धन्यवाद थारा बेटा दोतरा। सुन ना भांचा, ये साले चमरा ल कार धर के ऐसे मार गारी खवा दिही, आंय बांय गोठियाथे साले ह। ममा, ये सारा पठान ला पूछ तो गा, कहीं ओकर घर ला जानत होही ता। भैया, आप मन यादव घर ला जानथो का गा? भैंस के बच्चा। अरे भैंस के बच्चा नो हे निपोर के, आदमी के गा, आदमी के बच्चा। ममा, ओ सारा पठान ह तोला भैंस के बच्चा नहीं कहत गा, ओ सारा बेटा ना तोला सुअर का बच्चा कहत हे, खबीस मतलब सुअर होथे। सारा बेटा पठान तोर कुलम गठान, मोला सारा सुअर के बच्चा कहिथे, ते होबे सुअर के बच्चा। अरे तहूँ लंडा तोला तार पूछत दो, ओ थाले तुदे विदेश ते आए, तेते लते सऊदी अरब ते। अरे हो सकथे साले तबे भैंस के बच्चा कहत हे। अरे तोर आदम दुरु दिया थन आदमी थरे अपन लइका ल धरथे तेला पूछ ना ता, ओला थाले ल पता होही। साले तोतरा ते बहुत चाय चाय मारथस रे। अरे यार, ये लंडा के बाबा कहाँ चल दिस यार? बहुत हमर मन सन आए रहिस का? अरे यहाँ डाहर हों गा, यहाँ डाहर। ते ह लंडा के बाबा ओती जाके कार मारत हस गा, एती आ ना गा। ए थाले दोतरा ना मुते उते मत ददा तो तैते लगथे रे भाई ततरंदी। ये तो पानी पेशाब लगिस नहीं, त ई डाहर आहों भैया, आवत हूँ, आवत हूँ। अरे, एती आते हाँ, ए निपोर के डोकरा ककरो घर कुरिया मुत दिही का रे। मुतन दे लंडा, मार खाही ना थाले दोतरा तब पता चलही ओला। ए, वो दूर दूर पूछबे त नहीं पूछत दो, तरे तरे थाले बोतल बोतल देथत बसत। अरे रहा तो ले ले सारे तोतरा, एको कन सोचन घलोक नहीं देवस। सुन तो गा भैया एक कन, यादव घर ला जानथो का गा आप मन? इही डाहर आसपास बताए रहिस हे। एक कन आघू डाहर जाहू नहीं, तहन आप मन ला पक्का पता चल जाही, काबर कि बहुत झन हमर यादव वादव मन रहिथे। अरे बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के, ये सारा बेटा खोजत खोजत थक गेन। ए, चलो गा चलो, ये दे मोहल्ला में ना बहुत झन यादव वादव मन रहिथे, इसे कहाथे। अन्ना दो थाले दोतरा, तोल तलना ही ती नहीं, ते थाले धोपरी में रुते तीरा दे तोल। आवत हों रे बाबू, आवत हों, तहूँ साले एकदम टाँय टाँय करत रहिथस। अरे घर में कोन हो जी? यादव? जी यादव? मोला थाले दूसरा घर आ देन तैते लाते दो। रहा तो बे साले तोतरा, एक झन आदमी सादमी लत निकलन दे। साले दूसरा घर आ गेन करत हस। सगा मन हरे ओ, सगा मन। अरे आओ, आओ गा सगा मन, बैठो मेरे खटिया में बैठो, आओ, आओ। धर्मीन, ए आ धर्मीन, एक कन हंसिया लाबे त बेटी, सगा मन आ गे। अरे भादो रे थारा बेटा हो, नहीं ते थाले दोतरी हमन ला तांती तरी हथिया में। अई, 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 ये सगा मन कहाँ भागथे दई? मैं तो हा नींबू काटे बर मंगाओं हंसिया ला, एमन काबर भागथे दई? अरे सरबत बनाही गा सगा हो, तुहर मन बर गा, अतेक घाम में आहो ता सरबत बनाही गा, तहूँ मन लंडा अलकरहा भागत हो। दाई हे घलो अलकरहा बोलिस गा, सगा मन आगे हंसिया ला बेटी कहिके, त आदमी हा का समझही गा? ले गा सगा हो, भोरहा होगे गा, मोरेच गलती होगे, ले बैठो, बैठो, खटिया में बैठो। अई, वादे बाबू कइसे अलकरहा खटिया के ऊपर चढ़ गे दई? ए ना दाई, खटिया के ऊपर ले चढ़ के लड़की को देखिया सी, वो मोला नहीं दिखिया सी। ते ह लड़की काबर देथस रे थारा थरदा, ते ह थोड़ी थादी तरबे। मोर दोस्त करही ना सी, त मैं ओकर बदला देखिया सी। अई, तै दे चश्मा पहिने तिही लइका हरे तइसे लगथे। हाँ, इही लइका ताय, एकरे बर लड़की देखत हन। अरे, तै कन चश्मा ल नइ उतारते जी, हमू मन देखतेन कहीं ढेरवा मेरवा त नइ हे हमर दमांद ह कहिके। ए, चश्मा ल एकर सेती नइ निकालत हों गा, काबर कि साले मोर आँखी म सलौनी हो गे हे। अरे रे रे रे, पहिने रह दादा, ते पहिने रह, नइ साले हमरो मन के आँखी म सलौनी फलौनी हो जही। का नाम हे जी बाबू तोर? मोर नाम खादा। हाँ, अउ ये दिखथे त मुँह धपाथे दादा। चुप रह ना बे सारा तोतवा। अउ तेहा का करथस जी बाबू? ए ह ना, लाइन मारथे। अरे तुमन गलत मत समझो गा, ए ह पेंटर हे, पेंटर। ए लाइन मारे के बाद ही तो लिखाई पोताई काम करथे गा। तहूँ अलकरहा हस रे बाबू, अभी एकदम झचका दे रहेस हमन ला। ले सगा, अब लड़की ल एकन बुला देतेव, लड़की लड़का अपन देखा देखी हो जातिस जी। हाँ सगा, बुलावत हँव, बुलावत हँव। एकन हाँक पार के गुड्डी ल बुला तो, का करत हे? गुड्डी, ए गुड्डी, सगा मन बर पानी धर के आ बेटी। हाँ, आवत हँव ओ दाई, आवत हँव। लड़की के आवाज कइसे आथे जी? जना मना साले ओंगा पोंगा म कोई बोलत तइसे। अरे दादा रे, ये दुद्धी हरे ते बुद्धि हरे वो, ये तो पूरा साले तुंदी पाद दे। लेव जी पानी। तुहाँ तो दुद्धी तवा तइसे एकदम दौता लोता धनाथे ता ता। अरे माल तो मोला ठीक लगिस सी खादा भाई, लेकिन एकर सलेंसर तो साले मोला खराब लगिस सी। कइसे गा सगा? गुड्डी के आवाज कइसे अलकरहा भोंगर्रा कस आथे जी? का काला खा डरे हे? बइठ गे हे, बइठ गे हे गा। अरे तहाँ बइठे वो दाई, वो दिला देते धरे हवे, तहूँ बइठ दे, बइठ दे तरह था। अरे वइसे नइ कहत गा गुड्डू, ओकर टोटा हे ना, बइठ गे हे, बसिया गे हे कहत गा। त लड़की ठीक हे ना गा कका, कि वहू बसिया गे हे? वाह, लड़की के बारे में तुमन टेंशन झन लो सगा, वो बिचारी भारी कमाऊ हे गा, वह काम धाम में घलो जाथे। अरे वाह, का काम करथे जी सगा गुड्डी हा, ते वहाँ काम करे जाथे किथस? उखाने ल जाथे गा सगा, उखाने ला। अरे ताला उठाने ल जाथे वो, तुहाँ तो दुद्धी हे। अरे पटेल पारा ओमन बखरी म गा कांदा सांदा बोए हे, तिही ला उखाने बर जाथे गा, तिही ला कहाथे। बस तुहिच तुहिच मन गोठियात रहो गा, हमन ला गोठियान दूध बस। गोठियान, अरे बाबू गोठियाना, तुही ला लंडा बिहाव करना, हमन ला थोड़ी करना हे जी। तोर असली नाम का हे जी गुड्डी? मोर असली नाम ना धर्मीन हे, धर्मीन। वाह, त तोर आवाज तो वहाँ धर्मेंद्र असन आथे वो। साले थादा, ओकर नाम ना धर्मीन हे, त धर ते मीन दिही। मोला तो ये माल पसंद हे काका, अइसे भी मार्केट में साले मोला माल नइ मिले बटवा हे कहिके। चल बे साले चोट्टा, आए बे गोठियाथस, बने ढंग के नाम नइ ले सकस का रे? कइसे गुड्डी, तोला पसंद हे नहीं या लइका ह? हाँ दाई, हमू ल पसंद हे वो। तोला तो इते पसंद नइ आही, ताने मोती तोला तो दूसरा मिले दलो नहीं ना। का किथे गा वो तोतरा बाबू हा? ओ साले किथस, लड़की पसंद हे कहत गा, लड़की त हमू मन ला पसंद हे गा सगा। त अकतिक दिन एकर फलदान अउ बिहाव कर देथन कहत रहेंव गा, एके दिन में साले सबो ल निपटा देथन। हाँ सगा, हाँ, आप मन तो बने कहते छोती, हमू मन साले भौरा देथन, साले टेंशन खतम कर देथन कहत रहेंव। मैं का कहत रहेंव काका, साले गर्मी त एकदम फाड़ के बढ़ गे हे, त पचरतन के जगह पांच ठो कूलर टिक देतेव का कहत रहेंव। मैं का कहत रहेंव सगा, सब्बो ल कूलर टिक नइ सकन साले ला, त दू ठन कूलर अउ तीन ठन धान ओसाय के पंखा टिक दूं का कहत रहेंव। तहूँ नहीं त तीन ठन धान